राम राम सा, राम राम सा। साहब अठे जगह सरपंच साहब? सरपंच साहब बारे गयोड़ा है। कित पधारियोड़ा? कोई काम हूँ बारे गया है, आधा घंटा हूँ आई। तो क्यों नी गया, आया है गाँव कोई मिलने वास्ते थाने। तो मिलने वास्ते आया तो फोन लगा दूँ, बात करा दूँ। हाँ, बात करो साहब। आप ही पूछ लो ना सर। आप ही पूछ लो। वा जणे मैं लगाऊँ, लगाऊँ, रुको जणे। अरे थाणू मिलने खातर ने कोई बारू पधारिया है। आधा घंटा वहाँ आवो। वा जणे वा की कोनी। जणे रुकणा और कहूँ मैंने। वा ठीक है, वहाँ बैठा, आधा घंटा। बैठा जी। वा जणे वा की कोनी। ठीक। हाँ, तो आप बिराजो। तो आ रहा साहब, आ रहा सरपंच साहब। ठीक, ठीक। इंतजार करो। ठीक हो। ठीक है। ओके साहब, ओके साहब। बैठा कुर्सी में। हाँ, पधारो, पधारो। अरे सरपंच साहब, जाओ जठी यार, लोग मान केवे के विकास नी रियो, विकास नी। अरे यार, केड़ो विकास चाहिए लोगों ने, पछे कितो काई विकास चाहिए, काई काई है शिकायत है आप कने? अरे शिकायत तो देखो, एक सेकंड हो। कोई गांव रो नाम नी लेवणो, सब गांव अपने बात बराबर है। नी, सही है, पर मैं यूं कहूँ तो कि आपने वो एक तो सड़क वाला तंग करे के हड़क बनाओ। हाँ। अब एक तो बिजली वाला तंग करे, एक नरेगा वाला, अने के पेंशन वाला तो रांद नी खाएगा। क्यों है काई, काई कमान खाणी काई भूलगा काई है? नी सरपंच साहब, आप देखो गाड़ी माथे पड़े। नहीं, एन अपन ऐड हम करे नी पड़ना अपन। यूं कहो तो हैंग विकास करा दे, मारे टाबर मारो कई रे। नहीं, अपनो कई रे, अपन तो चुनाव में पैसा खर्च करिया, अपना कई बची लारे। भाई, मारे तो गाड़ी रखियो, गाड़ी दिराऊं, गाड़ी दिराऊं। बिल्कुल दिराऊं, आपने गाड़ी भी दिराऊं, साहब, आपने गाड़ी दिराऊं। देखो, अबार कई के माने गार्ड साहब ने तनखा देवणी, आने भी लाड 2 महीने तनखा बाकी, अबार राख्यो गार्ड साहब, आज ही आपने तनखा जी है साहब। हाँ साहब। ठीक है नी, आप चिंता मत, टाबरां ने कह दीजिए आप। तो गाँव गाँव में गार्ड साहब थोड़े बंदूकड़ी बंदूकड़ी आनी दिराऊं। हाँ, अरे वो लाइसेंस ले रिया, मिल जाई विधिवत। अबे आपा सरपंच बनिया, देखो, अपन खतरो है, इन वास्ते राखे, बाकी आजकल कोई सरपंच ने कुण दे गार्ड? आपा ठीक है, अपने निजी तौर माथे राख्या, कोई सरकारी कोनी, अपने जेब हूँ राख रिया, कोई सरकारी नी है, ये निजी गार्ड है अपना। धणी सा, मैं आपको छुट्टी दी, आप को मार माथे आँख के काटे। नहीं, वो काटे क्यों? आप बहुत, अपने इन बार चुनाव में बहुत खतरो, खतरो जो ना, खतरा री बात अपन गार्ड साहब ने राखणो बढ़िया, सिक्योरिटी गार्ड है, अपनी निजी गार्ड है, सरकारी गार्ड नी हो, ध्यान राखजो। ठीक है, अने एक साहब, सुबह मैं हुतो तो मिलने वाला आया आप गाँव। हाँ। बाणू कई बात करनी, कई करे आप? हाँ, कोई बात नी करनी अबार, कोई जरूरत नी बात करनी। क्या अबार राज कोनी अपनो। पर ये कणा कणा बाहर बैठे 2 घंटे। हाँ, वैन बुलाई लो, वैन बुलाई लो, बात कर लेवा, लोड़ो दे लेवा, की कोनी? ठीक है, बुलाओ जना। गार्ड साहब, थोड़ा इशारो कर दीजिए। साहब बुलावा आपने, सरपंच साहब। आओ भाई, आओ, आओ, अड़ने आओ। राम राम साहब। राम राम भैया, राम राम, राम राम, राम राम। ओ हो हो हो, आओ। पधारो, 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 पधारो। आओ। ओ हो हो, भाई साहब, आओ, भाई साहब। आओ, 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 साहब, आओ, पधारो, पधारो, पधारो। आओ भैया, आओ, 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 आओ। ठीक है। तबीयत पानी गोरा था? बस आपरी मेहरबानी, आशीर्वाद है, आपरा लोगों रा आशीर्वाद हूँ जीत गया। हाँ, ठीक, और कई हाल है गांव में, किकर है? ठीक है सा। ठीक है? हाँ सा। हाँ, कोई समस्या तो नहीं है? समस्या तो है सा बार। रे तो थोड़ा जोरू बोले, बताओ कई समस्या है? समस्या यूं है सा ना, हड़कां री ने ऐसा कई नाले। मैंने पीएस साहब ने बताओ। कई सा, कई समस्या कई आप बताओ, मैं लिखूं। बनाओ नी सा ढाणी में। तो हड़कां सा इतने साल पहले हड़कां बणी ज कोनी। नहीं, आने पूछो ने। नहीं, इतने साल पहले हड़कां बणी ज कोनी कई यार। आगला बणी पण बणी जी बणी। नहीं, नहीं, आगला बणी कोनी, हाल तो हड़कां री बात कर दी यार। हड़कां की हड़कां ही बणावा, थोड़ो नेसो राखो, हड़कां ही बणा, आप सब बणी। हाल तो हड़कां बणावा, सब करा, थाने चमक इज्जत तो यार। चमक चानणो कर दे पूरो। कई बातां करो यार। जगदीश जी, आपरो की करावणो रियो? साहब, मारी पेंशन बदलो, सरपंच साहब। क्यों? कई क्या है पेंशन? कमावणा रास कोनी कई यार, कमान खावणा रास कोनी कई। मोटियार यार था यार, कई पेंशन, पेंशन करो। करो यार। सरपंच साहब, थारे आस कर रहा है मैं तो। नहीं, रास करना है। कमान खाओ, आ उंदो हेवा नी भरावणो। हवा मैं बिल्कुल करूँ। भगवान थाने आड़ो मोटो डील दियो, खावे कमावे जेड़ा आदमी हो था। हेलो, पेंशन तो योजना ही बंद करो। नहीं, आप सरपंच साहब, आपको मुख्यमंत्री जी मिलो आप। मैं आज ही मारे नाम आप चिट्ठी काढोला मुख्यमंत्री जी नाम का तत्काल प्रभाव पेंशन जितनी भी अपने एरिया मान, अपने गाँव मान पेंशन, जोको वाकई माने पेंशन योग्य है, उन्हें तो नाम राखणा। अरे और गरीब है, गरीब अरे गरीब तो है, वेणा रा नाम राखा। जोको बेरोजगार है, माडणी नाम लिखा, खावे कमावे जेड़े रहनी, विकलांग है, वेण लोगां रे बात तो है। लेकिन जोको बिना फालतू री पेंशन हुना टुकड़ा तोड़े, वेणा नाम आ कटावा। मैं आज शाम ने चिट्ठी काढ दूं। और यो आप सुबह चौकड़ी में दिए जो सा। योग्य लोगां रे लेवणा चाहिए, यूं नहीं। गरीब आदमी, गरीब। हाँ। और राजेंद्र जी, आपके क्या आया? अरे, मारा तो हुक्म गया है कि मोटियारो एक आएगो ब्याव। अच्छा। में। हाँ। जो आपने मैं क्यों अरे, एक वो श्री सीमेंट वाला रे भी आयोड़ो आज कार्यक्रम है, वो नोट कर जाओ आप। नहीं, नहीं, लिखो, लिखो, आप। श्री सीमेंट, 1 मिनट। आ ले रहा था। ओ 25 रो ही है हुकम। राजेंद्र जी, एक बात मैं आपने पूछूं। हाँ, हुकम। लाली वार आपरे टाबरां रे ब्याव रियो तो आप मने कार्ड नी दियो, पैसा दियो? अरे हुकम, लाली वार ए, आपने ठा कोनी, इतना कार्ड आया नी, देखो अपने कार्ड ने माळा ने सब आया नी। ए थाने ठा पैसा क्यों आया है ए कार्ड? हमजो कोनी सा। ए महाराज सरपंच बणिया पछे आया है। ए पहले अपने नी पूछता है। अरे, अरे साहब, राजेंद्र जी बात करो। हाँ। अरे पहले के छोरा ब्याव जब होंगे कोनी। अरे थे हम लेन बुलाए, हम लेन। हाँ, ए। हम लेन बुलाए थे। चेतो उतर गो मैं। नहीं, चेतो नहीं। माने एक एक चीज ठा, माने कुण माणा हां न कुण पराया। मने ठा, आप मने नी दे रिया, आ इने कुर्सी ने दे रिया, ग्राम पंचायत री सरपंच री कुर्सी ने आप दे रिया। ठीक है, टाइम मिलेंगे तो हम आएंगे, लेकिन आप इंतजार करना, हम आएंगे, ठीक है ना? हाँ, लेकिन भविष्य में ध्यान रखना, आप केवल इस कुर्सी को देते हो, न कि अरे वो दिखाई दो सब में थोड़ा। हाँ, आप लिख दो। दिखाई दो, देखो, और टाइम जोग रही तो टाइम रही तो। हाँ। जनता जनार्दन है, देखो। अरे यार, इतना तो बड़े लोग तो। इतना कार्ड आयोड़ा। ठीक, ठीक, ठीक। 25 फरवरी रो था। हाँ, हे। आवां पण। हुकम, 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 हुकम। राकेश जी, आपरे काई समस्या? मारा ढाणी रे मायने नालियां और एक तो रोडा रे मायने खाडा पड़ी। टूटोड़ी पड़ी है सारो। थोड़ा टूटोड़ी पड़ी। काई पीएस साहब काई गिरा आना? अरे आनंद साहब, कदी की स्वीकृत रेडी साहब है। देखो, आगू सरकार रो बजट आयो, मारी सरकार ही कोनी, कठूं करां यार। सरकार वास्ते तो आपने बनाया सा, वोट दिया। अरे कोई चीज ने व्यवस्था ने समझा करो आप। समझा करो आप। कोई ग्राम पंचायत एकली काम नी कर सके। सरकार एक अभिन्न अंग रिया करे। सरकार ने, हाँ, ग्राम पंचायत जो प्रस्ताव ले, वो प्रस्ताव जिला कलेक्टर में जा, जिला कलेक्टर आगे भेज, उणे बाद में स्वीकृति आया करे। आप देखो सरपंच साहब, सरपंच साहब कोई घर जेब थोड़ी बना सके, कदे कदे नी रह सके। आपने आ चीज कोई हमले की कई माने? कुण की आ बात है? अरे हमले हिगान भेजे सा, ए तो हेंगे हम बैठ रहे सा, मैं तो जानू। देखो सा, आपने काम रही तो विकास चाहिए तो रह जाए सा। खुला वोट दिया कोई। अरे घणा वोट दिया, थाने वोट पाछो ले लीजो यार, मने वोट री बात नी गिणावणी। साहब, आप निर्वाचन विभाग ने फोन कर दो। हाँ, तो आपरो वोट पाछो ले सको, मने वोट रो कदी नी गिणावला। बिल्कुल। नहीं, नहीं साहब, वोट आप पाछ जाए तो। जण पछे आ कोई बात री, वोट गैर, मने वोट गिणाओ। नहीं, आपरो कोई तरीको कैसा क्या? जण पछे यार। अरे वोट तो जनता और किनूं बात करिया आप, ग्राम पंचायत रा सरपंच बात करिया आप। अरे हुकम, मां तो गाड़ी भाड़े लेन आया है जणा। अरे आया रहो तो गाड़ी लेन आनी पड़ी। आपने आवणो पड़ी, आपने काम करणो आते सरपंच कने आवणो पड़ी। आपरो, मैं हालांकि गांव रो सेवक बणने आपरी सेवा करियो हूँ, आपरे आधी रा आपरे बात तैयार हूँ। हालांकि मने ठा, मने गार्ड साहब आपने झूठ भी बोलिया, मैं मानी जो आने क्यों आनो दोष कोनी। आप आया जण काई क्यों के बारे क्यों, मैं बारे नहीं मान्यो। हालांकि मारे गार्ड साहब ने क्यों है, इन बात आपने क्यों, इन बात आप नाराज नी रहणो, मानी आदत है। ठीक है नी? सरपंच साहब, एक देखो, सरपंच साहब, राम राम। हाँ, राम राम साहब। अरे, हे, हे, आओ, आओ, राम राम। गाड़ी नहीं आता। हाँ, और सा प्रचार में, चुनाव में साहब पगे मत, आज मैं तो ए, वही जे, ज्ञानी जी। ज्ञानी जी, सत धर्म हो आदमी है ना। माने है नी, मोहल्ला में एड़ो लफड़ो है सा, हमारे टाबर पढ़े, एन हमारी लाइटा जाती। भाई, देख, लाइट है तो कोई माने घरू तो बने कोनी। परीक्षा। अरे, तो लालटेन लगवानी। अरे, पिस्तौल रखी टाबरा रे आगे, फीस भर भरन सा। अरे ज्ञान जी, मारी बात सुनो आप। हाँ सा। राजस्थान में कोयला नी का, कोई माने घरे तो कोयला है कोनी, जो ले जाए जाए। तो लालटेन क्यों नी लगाई? अपाई तो बढ़िया हो। आ रही आती ना। अरे लालटेन तो लगायला सा, पण टाबर पढ़े कोनी। अरे सरपंच साहब रे घर बटन थोड़ी है, चालू। अरे यार, अरे यार ज्ञानी जी, बात, अरे मारी बात सुनो आप, मारी बात सुनो। हाँ, सुनाओ। लाइट मारे घरू तो आवे कोनी, आपरे घरे भी लाइट जान, मारे घरे भी लाइट जान, मैं भी अंधारे में रह रियो, मारे घरे कोई चक्को चान। मोटा आदमी हो, आपरे तो इन्वर्टर ही। अरे वो आपरे लागी, आप खाओ कमो, आपरे भी लागी। साल में इन्वर्टर सब लगाओ, पर थोड़ा धीरे राखो, अबे लाइट मारे घरे बने कोनी। हाँ। अबे सरपंच साहब रे घर में तो कोई है कोनी। तो बच्चे देख लाइट चले जा। थोड़ो हिसाब काम। धीरज राखो, आपरे सब काम रे इज्जत में बणियो। बोर्ड री में परीक्षा है न, बोर्ड री एड़ो लफड़ो है सा, पढ़िया बिना पछे आप ही अरे सब, अरे पढ़नी, बालिका ने पढ़ाओ आप, बालिका ने। बालिका ने पढ़ानी पड़ी, बालिका ने। आपने और कोई समस्या रहे तो बताओ। जगदीश जी, आपने कई समस्या? हाँ बोलो, हाँ भाई साहब बोलो। अरे भाई साहब, हुकम क्या गांव में गाड़ी रोडवेज अभी कोनी हम देता। बता खाडा खोदावणा चाहिए, बदमाश है, घणा करे गाड़ी नी जावणी चाहिए, पर टेम्पो वाला कई भूखा मरी कई बापड़ा, ऐसा कौन है? भूखा मरी कई यार। मैं बात करूं, रोडवेज बस जाए, टेम्पो वाला कई भूखा मरी। सरपंच साहब करो, करो। अरे नहीं, नहीं, नहीं। बस नहीं चले, जे टेम्पो वाला भाई, भाई, कमावणा आज रुपया मांगन की देख रही, टेम्पो वाला। ये साहब, एक फोन दीजो, 1 मिनट आपरो। 1 सेकंड, ये लगाओ सा। फोन दो, मैं 1 मिनट बात करूं। 1 मिनट। मैं बात परिवहन विभाग रे फोन लगा दूं। क्यों नहीं गाड़ी जाए, मैं बार पत्तो करने बता दूं। बात करो, हुकम। बात करो। गाड़ी की करा दो हुकम। हाँ, आप आवाज में। 1 सेकंड रुको। हेलो, हाँ, सरपंच पीके गिरपड़े बोल रहा हूँ जी। हाँ, डिपो मैनेजर साहब बोल रहे हैं? हाँ, नमस्कार भैया, नमस्कार। हाँ, सरपंच पीके गिरपड़े बोल रहा हूँ। पीके गिरपड़े सरपंच। हाँ, हाँ। अब भैया, मैं कह रहा था, मेरी ग्राम पंचायत में वो गांव है, उस गांव में आपकी वो गाड़ी नहीं जा रही, क्या कारण है? कब से बंद है ये? अच्छा, मेरे सरपंच बनने से पहले ही बंद थी क्या? अच्छा, हाँ, हाँ, हाँ। नहीं, लोग, ग्रामीण लोग, काफी लोग आए थे मेरे सामने, समस्या बता रहे हैं कि हमारे गांव में गाड़ी नहीं आ रही है। अच्छा, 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 उसमें आपको आय नहीं होती होगी। हाँ, मैं समझ गया, आपकी बात समझ गया। अवैध वाहन ज्यादा चलते हैं। हाँ, ठीक, ठीक, ठीक। हाँ, ठीक, कोई धन्यवाद, धन्यवाद। ठीक, ठीक। ओके सर, ओके, धन्यवाद। ठीक। पीए साहब, ऐसी बात है। हाँ साहब। अने गांव वाला लखणी जैड़ा है। क्यों कहे? वो यूं है। हाँ। गाड़ियां मांयने टिकट लेवे कोनी, बिना मांयने रोडवेज मांयने बैठे जणे गाड़ी कीकर हाली? तो आ शिकायत तो मैं आपने पहले के महीना में की सा। नहीं जणे, पांच आदमी। ए झूठ क्यों बोले? नहीं, आज नहीं चले। सरकार घाटा में रहने डीजल कीकर बाळी? पहले के सा भेंट पकड़ी मीन छोरा। नहीं, आ गलत बात है। इण वास्ते ही थाने मने डिपो मैनेजर साहब कियो थाने गांव रे मांयने, इण वास्ते ही रोड। एक दीवार गलती। अरे यार, एक दिन बंद रहा, 2 दिन में हमेशा हमेशा समस्या है। अरे राज रे काम में से मन घरे काम में राज रे काम में, राज रे काम काम रे सब रह के। तो पछे यार, आ कोई बात री कईं? आ कोई बात री यार, वो तो मिनख पड़े। अरे। गोचा कन रुक जैसा। पीए साहब, एड़ी बात है, ए कईं है, गांव वाला कईं है कि अपन पहली वाला जो कोई सरपंच है नी, हाँ सर। वे उन्हें ऊंधा हवा कर दिया। आ ठा कोनी कि आपां भणिया कीकर है, अपनो जीव जाणे कि कितना दोरा भणिया। ए कियो म्हाने पाणी कोनी तो आपां बोतलां दी है, हर चीज जो है दी। ए फेर भी अपनो उम्मीद रखे। विकास खातर आएगा, चुनाव में कोई खर्चो कम करियो कईं यार? दिन रात दिया सब। अरे दिन रात आप दिया तो आप पइया भी तो लिया नी, आप भी तो देखो नी यार। आप यार आगे वो सुबह सुबह उठना, सुबह देखो नी साहब, देखो नी। एक मिनट साहब, आप क्या वार्ड हो यार? हाँ। 2 नंबर में था, कितना 2 नंबर में रुपया खर्च करे, जितो करियो कोनी किने दूजा वार्ड में। हैं, रुपया 2 नंबर में लागे मना। गिडक री आंख जेड़ो खाएगा थे। म्हारे कने एक एक रो हिसाब पड़ियो है। साहब, आप एक मिनट बात करो, एक मिनट। म्हारे कने, मैं पूछूं, राजू बन्ना ने पूछूं। हाँ, पूछो। हाँ, नंबर बताओ। हाँ, मैं है, नंबर है। राजू बन्ना नंबर है। है। हाँ, नमस्कार। हाँ, पीके गिरपड़े सरपंच बोल रहा हूँ। हाँ, राजू बन्ना। अरे, मैं कहतो राजू बन्ना, 2 नंबर में कितो कईं अपन बैठो टारगेट? अरे, जण पछे एक एक म्हाने पछे पहली ले लिया है। हड़कारा न नालियारा न पहली पइया ले चुक्या है। नी, पक्को कह रिया, देखो, मैं पछे माल नो पाड़ूं। पक्को? अने देखो, म्हारी बात पछे खाली नी जावणी चाहिए। देखो, पीके गिरपड़े साहब री आवाज कदी खाली नी जावणी चाहिए। हाँ। सरपंच साहब। हाँ। मैं सेठ तोलाराम बोल रियो हूँ, तोल तोल ने आपने वोट दिया, आप कईं कियो साहब विकास में कोई अरे यार, वोट दिया तो थाने वोट पाछा ले सको यार, मने वोट नी गिणावणो। मैं थाने कितनी बार कियो, पीके गिरपड़े को कभी आप वापस वोट के लिए मत करना, मैं आपके दर पे वापस वोट के लिए नहीं आऊंगा। साहब, आप तोलाराम जी साहब वादो करियो साहब। हाँ, वादा तो, अरे बहुत सारे वादे होते रहते हैं। साहब, कोई बात करो यार, बात मानो करो नहीं, आने क्यों मेरे पीए साहब से बात करो, मेरे से कोई बात करने की आवश्यकता नहीं है। मेरे को परेशान मत करो यार। एक चाहे गांव में चार पांच लोग सब नरेगा कर ले, हम भी आसान कईं तकलीफ है। नरेगा में किया जो भी 16 चालू कर दे हम। अरे कोई ग्राम पंचायत में नरेगा नहीं चल रही तो फिर हमारे यहाँ कैसे चलेगी? कोई म्हारा घर पावड़ा लाइन दूं कोई ने? म्हारी ढाणी में हम स्टार्ट ही कोनी है जी, नहीं बंद करा। यार, अब इनकी समस्या मैं लिख लेता हूँ। हाँ, आप आराम से लिखो। आराम से बैठ के बात करेंगे, विचार विमर्श करेंगे। और हुई बात दूसरी सरपंच साहब, कि आपके विकास के लिए सरपंच साहब बने, करेंगे विकास करेंगे यार। अरे एक तो आपने तो बुद्धि 20 टके सा, सरपंच साहब गाड़ी में कूदन पड़ो, कूदन पड़ना जरूरत नहीं है। अरे ओ, गार्ड साहब इधर आओ, गार्ड साहब, गार्ड साहब, एक मिनट। हाँ साहब। आप ये ध्यान रखो कि बिल्कुल। कोई भी व्यक्ति आवे बिना पूछे हाँ सर। अंदर नहीं आना, मेरे बंगले में नहीं आना चाहिए। नहीं आएगा। और गाड़ी में कोई भी माला वगैरह पहने, पहले आप चेक करोगे, क्योंकि आपको पता है मैं बड़ी मुश्किल से जीता हूँ और दुश्मनों की नजर मेरे पे है, ये ध्यान रखना है। बिल्कुल सर। आपको तनख्वाह इसीलिए दी जा रही है। जी सर। ठीक है ना? हाँ। मैं मैडम से बात करता हूँ घर पे। हाँ सर, करो। हाँ मैडम, मैं बोलूँ। हाँ, कैसे हो? अरे कोई गांव वाले आए हुए हैं, ये तो आते जाते रहते हैं, अब आपको पता ही है। हाँ ठीक है, शाम को डिनर, हाँ शाम को। अब क्या वैलेंटाइन डे, आपको वैलेंटाइन डे की उम्र ही क्या? अरे कोई वैलेंटाइन डे नहीं है। अरे हमने तो खूब मनाया है, अब छोड़ो, ये पाश्चात्य संस्कृति है, अपनी भारतीय संस्कृति जीवित कैसे रहे उस पर ध्यान देना चाहिए मैडम। ये वैलेंटाइन डे का छोड़ो, ये रोग छोड़ो, अब अपनी उम्र नहीं रही है वैलेंटाइन डे की। हमने तो कल भारतीय जवानों की शहादत में एक कार्यक्रम रखा था, पुलवामा के शहीदों को हमने श्रद्धांजलि रखी थी। हम अब कभी वैलेंटाइन डे नहीं मनाएंगे। आप भी मैडम ये संकल्प ले लो। और वो गया कि नहीं गया बच्चा स्कूल? अच्छा, फीस के लिए कह रहे थे उसकी। कोई बात नहीं, बोलना कि सरपंच साहब आएंगे उस समय फीस जमा करवा देंगे, है ना? हाँ, हाँ, हाँ। आप, हाँ, जैसे भी खाना होगा खा लेंगे, कोई बात नहीं। ये अभी कोई गांव वाला है, मैं फोन रखता हूँ, थोड़ी देर बाद में बात करता, ठीक है ना? हाँ, हाँ। और मेरे वो कपड़े ना, झबे कुर्ते, उसके थोड़े क्लिप लगा के रखना, कल मेरा कोई उद्घाटन का कार्यक्रम है गांव में ही कहीं, ठीक है ना? हाँ, हाँ, दे देना आप जो भी हो। हाँ, हाँ, धो देना, कोई बात नहीं, ठीक है ना? ठीक है। सरपंच साहब, है कुण है? ना ओळख्या कोनी मैं। कुण? ए, ऊभा जो पहला। पीए साहब है हमारे। अच्छा, पीए साहब ही रख दिया। राखणा पड़े। और बंगलो हुकम अपना? बंगलो अबार बणायो पछे, आपने कांई ठा कोनी कांई? अच्छा, जीते पछे बणायो? क्यों आप आ गया गुदिला रही कांई उण टाइम रा? आया कोनी कदे अठे? नहीं, मैं तो पहली बार ही आयो था। हाँ, तो आप पहली बार आया तो एड़ा एड़ा बंगला चार है अपने। ए गार्ड साहब बैठा है। नहीं, गार्ड साहब ने तो राख्या, म्हारे माथे खतरो घणो, थाने ठा, अठे किता रे म्हारे माथे, गांव माथे लोग कणी जूता फेंके, कणी कांई फेंके, इण वास्ते गार्ड साहब थोड़ो है बताओ, हाँ, बताओ आवड़ा ने। हाँ, साहब रे खातर, सुरक्षा रे खातर रिया साहब। अच्छा। अच्छा। ठीक हो। मां कहे कि घबराएगा आपने देखना। अब 5 साल घबरावणो है। अब घर में घबरावणो ही है। 5 साल तक घबरावणो है ना, हावचेती होई जाओ। हावचेती और म्हां कने कुत्ता भी है, गार्ड साहब रे अलावा चार कुत्ता भी है, वे रात रा छोड़िया करां। पण साहब, मतलब थाने बहुत भारी माहौल में जीता है। अरे जीता तो कोई बात नहीं, आप खूब काम करां, क्यों टेंशन लो? लेकिन एक बंगला में पापू पापू, ये हॉर्न हॉर्न बंद करिया करो। ये सब बारे काले पीए साहब लिखाई दीजो, हॉर्न बजाना मना है। एक तो आवे सा, ये टेम्पो में पापू, हाँ, एक गलत चीज बिल्कुल अलाउ ही नहीं है। अलाउ ही नहीं है। यहाँ राजतंत्र है, यहाँ राजतंत्र है। यहाँ हुकूमत हमारे हिसाब से, पीके घिरपड़े के हिसाब से चलेगी, न कि आपके हिसाब से। हाँ, आपने वोट दिया, आपका एहसान है, आपने मेरे जैसे व्यक्ति को आपने जिताया, लेकिन वो भी याद रखो आपने कैसे जिताया, क्यों वोट दिया, याद रखना, ठीक है ना? इसलिए। रुपया लागे सा, कितने आपने ठाई दिन सा। बिल्कुल पता मेरे को तो। रुपया ले जरा, जरा कोनी दिया सा। पहले कूद कूद रुपया लिया। अरे, अरे यार, छोड़ो यार, छोटे लोगों की बातें है, अपने आदमी है, कहाँ जाएंगे अपन को छोड़ के? सही, सही। अपने आदमी, आप नाराज मत होना, आप पीए साहब, ये नाराज मत होना, मजाक की बात है, ठीक, आपका काम भी होगा और सबको राजी रखा जाएगा, आप टेंशन नहीं करें, ठीक है ना? और अपने आज के कार्यक्रम कहाँ कहाँ है शादियों के लिए? एक तो श्री सीमेंट का है, आज कोई कार्यक्रम है? श्री सीमेंट का है तो 5 बजे है साहब। अच्छा, और? वो 5 बजे चले जाएंगे। वो उसके बाद 10 बजे कोई इवेंट रखा है, हाँ। कोई शिक्षा समिति का है, अच्छा। वहाँ चलना है। अब वो शिक्षा समिति वाला जिद कर रहे हैं कि बच्चों को पढ़ाओ, बच्चों को, अब उसके घर वाले भेजेंगे तो बच्चे को पढ़ाएंगे। नहीं, वो तो अपन जबरदस्ती कर ही नहीं सकते। जबरदस्ती। अब वो कोई कच्ची बस्ती वाले लोग हैं, अब बच्चों को भेज भी नहीं पढ़ने के लिए, हम जबरदस्ती पढ़ाएंगे क्या? नहीं, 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 वो उनकी इच्छा है। अपन भी ऐसे ही करते थे, छोटे थे जब। अब उनकी मानसिकता गिर गई है, सरकार पैसे दे रही, पढ़ना है तो पढ़ना, नहीं मौज करो। मौज करो बस। और मेरे को तो सभी लोगों को कहना, मौज करो, कोई तकलीफ नहीं आने दी जाएगी। मैं यूं कहूँ, टाबरां ने मारे नहीं भेजने, कोई लाने कुण पाड़ी पछे? हाँ, तो होचने वाली बात है, नहीं, होचने वाली बात है। ये बात है, दूसरा समझ में आओ कोनी। चार पांच पढ़ लिए तो धूम धाम मचाई। कोयला भी बाहर ना पड़ी। शिक्षा विभाग रो नियम है, 8वीं तक कोई बच्चा फेल नहीं करे। अरे नहीं रे, माने क्यों रहा है यार? हाँ, बात तो थोड़ी है। हाँ। अब हुक्म रहे, माने गाड़ी वाला आचो करी, वो किराया। हाँ, जाओ, जाओ, जाओ। जाओ, आप आराम जाओ। और बोलिया चालिया तो ठीक है, मारे आप स्वभाव ठेठू जाणो। नाराज नहीं रहना अपने। अरे माहित पण, आप माहित। ठीक है नहीं? पीए साहब रे थोड़ा हावड़ा। अरे नहीं, नहीं, अरे कोई बात नहीं। अरे ध्यान यार, नहीं क्या वजन कहीं ठा पड़ी, ध्यान रखना। तो बहुत बड़ी मेहरबानी। जन बचे, एन कोई छनी है कहीं। अरे साहब, हम पहले बहुत मारो तो आपने खरीद फेरी। जन बचे। अरे यार, आपने पूछ जन बचे, कोई बात नहीं कहीं। मारा आप छाई भाई, माहित, अरे यार। हुक्म है जना। हुक्म, हुक्म, हुक्म। हाँ जी, हला जना। अरे हुक्म, हुक्म। ठीक, धन्यवाद। मैं गनमैन साहब की गाड़ी लगाऊं आपकी बार है, गाड़ियां बड़ी देखो, बढ़िया गाड़ी की है। वहाँ लगाओ, वहाँ। की है, आप फॉर्च्यूनर का देखो। अरे राजू जी, की बढ़िया वो? भाई, ठीक है साहब। लाल इनोवा क्रिस्टा लगाओ, इनोवा क्रिस्टा। हेलो, अरे ना वो। अच्छा, की है, बताओ। हाँ, जी। हाँ, बढ़िया रही अपना। हाँ, अरे। माय तो जाओ ना, मान बैठोड़ा। लुगाई टाबर हमें माय जावा। हाँ, माण गनमैन साहब माय जी आगे। ए, माण गनमैन साहब है। आगे बैठ जी तो। एकदम आगे केड़ा आ ला जणा पे। हाँ, इनोवा क्रिस्टा, ऐसा इनोवा क्रिस्टा। एवरेज कितो कोई देवो? एवरेज बढ़िया था। बढ़िया एवरेज है। हाँ। जरा ले लो, आई ला किराया लगाओ दुकान की। हाँ, हालांकि फोन तो घणा जणा आया है, पण आपा किराया लगाओ पहली। सही बात है। ठीक है जरा, ठीक है। हाँ, बैठ देगा।